ला मोहि डारे मोर भैया। बाबा जी हा। हाँ दादा। अरे बाबा जी के सूरत देख के कोन कोन नहीं मोहाए? सब मोहा गे। मछली मोहा गे। मोहा गे। पटइल मोहा गे। नौकर मन मोहा गे। नौकर मन मोहा गे। जगन्नाथ भगवान असन भगवान असन मोहा गे। हव गा। ओकर सूरत ला देख के। देख के। मन ला मोहि डारे मोर बाबा। तोर मोहनी मूरतिया मन ला मोहि डारे। मन ला मोहि डारे मोर बाबा। तोर मोहनी सूरतिया मोहि डारे। तोर मोहनी मूरतिया हा मोहि डारे मोर बाबा, मोहनी सूरतिया हा मोहि डारे। तोर मोहनी सूरतिया हा मोहि डारे मोर बाबा, मोहनी मूरतिया हा मोहि डारे। मन ला मोहि डारे मोर बाबा। मोहि डारे, मोहि डारे गा। मन ला मोहि डारे मोर घासी, तोर मोहनी मूरतिया मोहि डारे। हे मन ला मोहि डारे मोर बाबा, मोहनी मूरतिया। बोल गुरु घासीदास बाबा की जय। बाबा घासीदास ह। हाँ। जब मछली मन ला जीवन दान दे के घर में पहुंचिस तब रात ह बीत गे। बीत गे। सुबह 4 बजे रात्रि के। हाँ, हाँ, हाँ। एक दिन पहली। हाँ। गोपाल मरार ह सबो नौकर मन ला चेता दे हे। कैसे? हे भैया हो। हाँ। तुमन 4 बजे रात के। हाँ। अपन अपन गाड़ी ला धर के अउ जंगल के लकड़ी लाय ला चले जाहू कहात हे जी। वाह, वाह जी। सब नौकर ल इतला दे दिस। हाँ। सबो झन 4 बजे रात के। हाँ। अपन अपन गाड़ी ला। हाँ। फांद लिस। एक तैयार कर लिस, हाँ। तैयार कर रहे हे। हाँ, हाँ, हाँ। अउ तैयार करके। हाँ। अब बाबा का कहत हे? कैसे? कि तुमन जाहू लकड़ी बर, हाँ। आय बर तुमन ला देरी हो जाही। हाँ। तेकर सेती अपन अपन घर से चावल दाल पकड़ लूहू। जरूरी हे गा। खाना बनाय बर बर्तन पकड़ लूहू। हाँ दादा। अब उही डहन नहा खोर के खाना वाना खा के। हाँ, हाँ, हाँ। शाम तक तुमन फेर पहुँच जाहू। पहुँच जाहू। अइसे कह के गोपाल मरार रहय तेन ह। हाँ गा। सबो बनिहार अपन नौकर मन ला चेता दिस। चेता दिस। कि जाओ भैया तुमन लकड़ी लाने ला। हाँ, हाँ। अउ सबो झन। हाँ। 4 बजे रात के। अच्छा। अपन अपन गाड़ी ला, हाँ। अपन अपन बइला ला। या, या। समरा के कइसे 4 बजे रात के गाड़ी फांद के निकलत हवे भाई। भाई। जब गाड़ी गिरजपुरी से निकले तब। तब। गाड़ी कइसे जात? कैसे? बाबा घासीदास। हाँ, हाँ। छोटे से बालक हे। हाँ। अब उही कोढ़िया बइला। हाँ। अब ओकर जानत तो हस। हाँ, हाँ, हाँ। बाबा बर कइसना कइसना गाड़ी घोड़ा ल छोड़े हे। हाँ। अरे जेकर जुड़ा नहीं, ठिकाना नहीं हे। ठिकाना नहीं। हाँ। पाठ मन ठिकाना नहीं। नहीं हे दादा। आरा पाठा म कहीं ठिकाना नहीं। हाँ गा। उही गाड़ा ला छोड़ के। हाँ, हाँ, हाँ। बाबा जी बर छोड़ के गे हे। या, या। बाबा जी आथे तब देखथे। हाँ। हे सतनाम पिता। धन हे किस्मत। धन हे मोर भाग ला तो देख। हाँ दादा। अब मोर किस्मत ला तो देख। हाँ, हाँ। उही बइला मन ला छोड़ दे हे। छोड़ दे हे। अब उही गाड़ा ला छोड़े हे, छोड़े हे। जेकर आरा पाठा में ठिकाना नहीं। नहीं हे। नहीं हे। बाबा कथे, हे सतनाम पिता। हाँ। तिही हस तारने वाला। तारने वाला। तही उबारने वाला हरस। तही चलाने वाला दादा। अब तोरे भरोसा में। हाँ गा। मेहा एदे जंगल जाए बर तैयार होवत हंव। तैयार होत हंव। उही गाड़ी के बइला ल फांद के, अउ सबला पाछू पाछू जावत हवे भाई। भाई। जब गाड़ी रेंगे तो जंगल बर, हाँ। तब एकात कन गाड़ी गा। का? 16 सउत के गाड़ी। हाँ। 16 ठन जब गाड़ा बइला रेंगिस। निकलिस तब? निकलिस तब। हाँ। धुर्रा उड़े ल धर लिस। हाँ। अउ पाछू में गुरु घासीदास बाबा हवे। हाँ। ये सब गाड़ी वाला मोरे जावन लागे भाई। ये सब झन अपन अपन गाड़ी ला फांदे भैया। अच्छा। ये घासी गुरु बाबा गा चलने लागे भाई। चलो। ये बाबा घासी गुरु गा चलने लागे भाई। जय होवय बाबा, जय होवय। ए घासी गुरु बाबा मोर चलने लागे। चलत हे। जंगल जंगल जाथे। जाथे। सबो गाड़ा वाला के पाछू में। देखत हस का? ये छोटे छोटे, छोटे से गा बालक गाड़ा फांदी के जावत हे। उमर कतेक होय जानत हस? कतेक? 17-18 साल के बालक हे। 18 साल के उमर हो गे बाबा जी के। बाबा घासीदास हे। हाँ। लकड़ी लानन बर चल जावन लागे भैया। ए, जंगल का मारग गा चला लागे भैया। जय होवय बाबा तोर जय होवय। अइसे गा मोरे चले जावत हवय गा। बीच जंगल में रातों रात गाड़ा जावत हे। काका। काए? एक ठन आरा पाठा नइ दिखत, यहाँ धुर्रा उड़े हे गा। देखत हस? ओहो, रावण तक नइ दिखत दादा रास्ता ह गा। ये जंगल गा जंगल गाड़ा जावत हवे गा। अरे रा रा ता ता बइला खेदत हवे भैया। ए, सबो गाड़ी वाला गा जावत लागे भैया। जय होवय बाबा तो। अइसे सबो गाड़ी वाला मन ह, हाँ, हाँ। जंगल जंगल लकड़ी बर चल दिस। चल दिस। घोर जंगल में पहुंच गे। पहुंच गे। अउ सबो लकड़ी गाड़ा वाला मन ह, हाँ, हाँ। अपन अपन गाड़ा बर लकड़ी सकेले के तैयारी में जुट गे, कहाथे जी। वाह भाई। अउ छोटे से बालक बाबा घासीदास ह। हाँ, हाँ। एती जावत हे, हाँ। कते लकड़ी ल जोरंव। हाँ। एती जावत हे, कते लकड़ी ल जोरंव। हाँ, हाँ, हाँ। बेचारा छोटे से लइका हे। हाँ। अउ थक गे हे, रात भर के गाड़ी चलावत चलावत। हाँ। बाबा कथे, हाँ। ए मन जात हे ते जान दे। जान दे। पहिली मोला, हाँ। सतनाम पिता के ध्यान लगावन दे कहिके बाबा घासीदास ह बीच जंगल में धुनी लगा के बैठ गे। सतनाम जपे बर धर लिस जी। हाँ। बाबा बइठे हवे धुनी मा, अरा रा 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 आगी बरत हवे। बाबा बइठे हवे धुनी मा, अरा रा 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 आगी बरत हवे। बाबा बइठे हवे धुनी मा, अरा रा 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 आगी बरत हवे। भैया, अरा रा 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 रा, आगी बरत हवे। ए अरा रा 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 रा, आगी बरत हवे गा भैया, अरा रा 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 रा, आगी बरत हवे। बरत हे। बाबा घासीदास ह, हाँ। धुनी लमा के बैठे हे। सतनाम पिता के सुमरन करके, हाँ, हाँ। ध्यान लगा के बैठ गे। बैठ गे। हे सतनाम, हाँ। हे सतनाम, हाव। हे मन ह लकड़ी बर गे हे। गे हे। अब मैं छोटे से बालक हंव, हाँ। मोर सहारा कोन करही? हाव। अब तोरे सहारा ला सहारा कही। तही सहारा रबे पिता। बाबा घासीदास ह ध्यान लगा के। हाँ दादा। का कथे? कैसे? बाबा बैठे हावे धुनी मा, अरा रा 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 रा, आगी बरत हवे। बाबा बैठे हावे धुनी मा, अरा रा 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 रा, आगी बरत हवे। बोल गुरु घासीदास बाबा की जय। अइसे सबो लकड़ी वाला मन हा, हाव। अपन अपन गाड़ा में लकड़ी जोड़ के तैयार हो गे हे कथे भैया। या, या। एती बाबा घासीदास रहत हे। हाँ, हाँ, हाँ। सतनाम के पुजारी हे। हाव। ओकर गाड़ा कइसे जोरा जानथस? कइसे? सतनाम के कृपा से हाँ। छोटे छोटे झिटका ल उठा रहय। अच्छा। ते बड़े बड़े गोला बन गे रहय। हाँ, हाँ। काबर? काबर? बाबा सतनाम के महिमा हे। हाव। ओकर ऊपर में साक्षात सतनाम पिता विराजे हे। हाँ, हाँ। त बाबा घासीदास ह देखथे, कइसे? चलो मोरो गाड़ी ह भरा गे हे। हाँ, हाँ। सबो झन गाड़ी वाला मन ह वहाँ से वापस, हाव। उही 4 बजे रात के। अच्छा। फेर गाड़ी फांद के निकलत हे। हाँ। अब गाड़ी फांद के निकलिस त तब? अच्छा, 12 बजे के समय। हाँ। उही करा के एक ठो गांव। हाँ। वो गांव में पहुंच के अच्छा। नदी के किनारे में सबो झन अपन अपन बइला ला ढील दिस, गाड़ा ला ढील के। हाँ। सब अपन अपन बइला ला धोवत मांजत हे। हाँ, हाँ। अउ उही करा सब झन लकड़ी फाटा बर्तन धरे रहय तेमे। कुआं ताल, कुआं ताल। कौआ ताल में। कौआ ताल में। कौआ ताल में जाके सबो झन हा हाँ। भोजन बनाए के तैयारी करत हे। हाँ, हाँ, हाँ। काबर? काबर? जतका गाड़ा बइला वाला गे हे, हाँ। ओमन ह अपन घर से दाल चावल धर के गे हे। गे हे। बर्तन बासा धर के गे हे। अच्छा। अउ घासीदास बाबा ह हाँ। कुछु नइ धरे। नइ धरे गा। सूखा चावल भर ला धरे हे। हाँ। अउ चावल भर ला धर के गे हे। हाँ, हाँ। अउ सब झन भोजन बनाए के तैयारी करत हे, सब झन तैयारी हे। नदिया में स्नान कर डरिस। मौका मिल गे। मौका मिल गे, सबो झन स्नान करे हे। मौका मिल गे। सब भोजन बनावत हे। हाँ। उही समय सतनाम घासीदास बाबा कथे, ई समय हे। अब ये सबो झन तो भोजन बनावत हे। अब ये सबके बीच में हाँ, हाँ। अब मैं भोजन बनावत हे, बनावत का मैं? कैसे? अइसे कहिके सतनाम पिता ला सुमरन करिस। हाँ, हाँ, हाँ। अउ वो चावल धरे रहे तेला। एक ठो पत्ता तोड़ लिस। एक ठो पत्ता तोड़ लिस हे। हाँ, हाँ। अउ तोड़ के हाँ। उही चावल ला उही पत्ता में रख दिस। पथरा के ऊपर। अउ पत्ता में रख के हाँ। घासीदास बाबा रहय ते सतनाम पिता ला सुमरन करके कथे, हे सतनाम पिता, हाँ। मैं तोरे भरोसा अउ तोरे याद करके ये भोजन बनाए के तैयारी करे हंव, कहाथे। या, या। अउ सुमरन कइसे करत हे? कैसे? सतनाम पिता ह। आजा सतनाम पिता, आओ। मोर भोजन के पनत ला, मोर भाग ला जगा दे। जगा दे। अब ये मन ला जतेक झन ये गाड़ा बइला वाला हे, ये मन ह सब झन देखत हे। आओ। घासीदास कामा भोजन बनाही, कइसे करही ये ह, अइसे कहिके देखत रहय ओतकी बेरा, वो चावल ला उही पत्ता तोड़ लिस, तोड़ लिस। अउ पत्ता तोड़ के पथरा में रखे हे, अउ रख के का कहत हे? कैसे? तैं तो रांधी डरे जेवन हो आगी के बिना, तैं बनाई डरे भोजन गा आगी के बिना, तैं हा रांधी डरे भोजन हो आगी बिना, तैं बनाई डरे भोजन गा आगी पानी बिना। तैं तो रांधी डरे जेवन हो आगी के बिना, तैं बनाई डरे भोजन गा पानी के बिना। तैं रांधी डरे भोजन हो आगी के बिना, तैं बनाई डरे भोजन गा आगी के बिना। ए आगी के बिना गा भैया, पानी के बिना गा, आगी के बिना। आगी के बिना हो गुरु, पानी के बिना गा, आगी के बिना। ए आगी के बिना हो दाई, पानी के बिना हो, पानी के बिना। आगी के बिना हो दाई, पानी के बिना हो, आगी के बिना। ए तैं हा रांधी डरे भोजन गा, आगी के बिना। तैं बनाई डरे भोजन हो, पानी के बिना। तैं हा रांधी डरे भोजन हो, आगी के बिना। तैं बनाई डरे भोजन हो, आगी के बिना। अइसे सतनाम पिता ला सुमरन करत हे। हव। सब्बो झन गाड़ी वाला मन हा देखत हे, ओकर भोजन बने नइ हे। छोड़ दिस वही। सतनाम के कृपा से हव। उही पथरा में चावल रखे रहय। रख दिस। वो चावल ह भात बन के, हाँ, हाँ। कुहरा उड़त भात बन के, हव। पतरी में परसाय पड़े हे। हाँ, हाँ, हाँ। जेला देखथे सबो झन, हाँ। बाबा के जय जयकार थे। बोल गुरु घासीदास बाबा की जय। घासीदास बाबा की जय। वो जगह ला सबो झन गाड़ी वाला मन कथे। हाँ, हाँ। आज के बाद बाबा जी हा, हाँ। हमला अनेक प्रकार के, हव। कई प्रकार के हमला महिमा देखाइस। देखाइस। बहरा डोली में कोढ़िया बइला ल रेंगाइस। रंग रंग के ताड़ना देन ओला। रंग रंग के ताड़ना देन। देन गा। लेकिन हमर बात के ओला असर नहीं पड़िस। नहीं पड़िस। धन्य हे पिता। हव। धन्य बाबा घासीदास। आप जइसे महान। चरण में गिर गे दादा। सबो झन चरण में गिरे हे। गिरे हे। अउ गिर के का कथे? कइसे? हे घासीदास बाबा, हव। हमला तोर चरण के दासी बना ले। या, या। अउ दासी बना के हमला सदा दिन तो हमला मुक्ति के रास्ता बता देबे कहाथे। हव जी। बाबा घासीदास रहय ते जतका झन गाड़ी वाला रहय, जतका झन सौंजिया रहय, ओमन ला तीर में बला के, या, या। बला के कथे, "ए भैया, हव। मोर में ओतका शक्ति नहीं हे भैया। नहीं हे गा। तुम्हरे सही मानुष महूँ हरंव दादा। ये दुनिया में आ हंव, आए हंव। लेकिन मैं सतनाम के पुजारी हंव। हव। मोला सतनाम के रास्ता में चलना हे, ओकरे बताए हुए मार्ग में चलना हे। तहू मन चलो। अउ तहू मन ला कहत हंव। हव। सब्बो झन ला कहत हंव कि अपन अपन माया मोह ला त्याग दे। छोड़ दे दुनिया। अउ माया मोह त्याग के बाबा सतनाम पिता के नाम में, हाँ, लीन हो जाओ। अइसे कहिके, हाँ। त वो सब्बो झन गाड़ी वाला मन का कथे? का कथे? ए बाबा, हाँ। हमला ते प्रसाद दे ले ले। हाँ। का के प्रसाद? हाँ। ते बिना आगी पानी के भोजन बनाए हस। हाँ। अब वो बिना आगी पानी के भोजन के प्रसाद हमला जब तक नहीं देबे बाबा, हाँ, हाँ। तब तक ये हमर काया के उद्धार नहीं हो सके। अउ ना ही घर जावन। ना हम घर नहीं जावन, हाँ। भले हम इही कर अपन प्राण ला त्याग देबो। अइसे कहिके सबो झन बाबा के चरण में गिर के, गिर गे। बाबा घासीदास ला, हाँ। हाथ जोड़ के विनती करत हे, हाँ, हाँ। हे सतनाम पिता, हाँ। हे गुरु घासीदास बाबा, हाँ। हमला तोर संग में लेग जा, या, या। हमला तोर चेला बना ले। हाँ। अइसे कहिके, हाँ। बाबा घासीदास कथे, हाँ। अइसे? हाँ। त चलो बेटा हो, हाँ, हाँ। ये भोजन बना हों तेला सबके सब प्रसाद पा ले। पा ले। अउ प्रसाद पाके, हाँ। चलो अपन अपन घर जाबो कहिके, चलो। सब ला प्रसाद बांट दिस। हाँ। अउ प्रसाद बांट के सब झन लगत हे अपन अपन गाड़ी ला फांद लेवो। हाँ। अउ गाड़ी फांद के, हाँ, हाँ। सबो झन भैया गिरधपुरी बर चले जावत हवे गा भाई। भाई पहुंच गए। अउ गिरधपुरी में पहुंचिस त तब दुरिहा ले जय जयकार करत हे। हाँ, हाँ, हाँ। घासीदास बाबा की जय हो। सतनाम के पुजारी की जय हो। ये जतेक गाड़ी वाला ते मन जय जयकार करत जात हे। हाँ, हाँ। गिरधवासी मन ह सुन के काकर जय जयकार करत आवत हे सब कहिके निकल के देखत हे। सब झन गांव के नर नारी मन ह निकल के हाँ। देखत हे ते बाबा घासीदास के जय जयकार होवत हे। होवत हे। अउ सबो झन सकला के, हाँ, हाँ। सबो हाथ जोड़ के कथे, हाँ। हे बाबा, हाँ। जइसे गाड़ी वाला मन के दुख ल दूर करे, दूर करे। एकर दुख ल दरिद्र ते दूर करे, हाँ। वइसने हमर ग्रामवासी जतेक झन गिरौद के नर नारी हे, ओकरो मन के सब दुख ल दूर कर सब दुख ल दूर कर दे। हाँ। अइसे कह के हाथ जोड़ के सबो झन का कहत हे? कइसे? मोरे तन मन के दुख बिसरा गे। घर में आके बाद। घर में आ गे। हाँ दादा। हे बाबा सतनाम के पुजारी। सब माई पिला सकला हे। सबो झन सकला हे गाँव वाला। बस्ती पा, सब झन हगा। मोरे तन मन के दुख बिसरा गे। बाबा तोरे भजन गुन गा के। मोरे तन मन के दुख बिसरा गे। बाबा तोरे भजन गुन गा के। ए मोरे तन मन के दुख बिसरा गे, बाबा तोरे भजन गुन गा के। त हमन सब झन ताली बजाव दाई हो। जब गिरौदवासी मन ह बाबा के जय जयकार करत हे, जतेक झन बइठे सबके हाथ में ताली बजत हे। ए तोरे भजन गुन गा के, बाबा तोरे भजन गुन गा के, साहेब तोरे भजन गुन गा के। ए तोरे भजन गुन गा के, बाबा तोरे भजन गुन गा के, गुरु तोरे भजन गुन गा के। ए तोरे भजन गुन गा के, बाबा तोरे भजन गुन गा के, बाबा तोरे चरण नवा के। ए तोरे भजन गुन गा के, गुरु तोरे भजन गुन गा के, बाबा तोरे भजन गुन जय हो। मोरे तन मन के दुख बिसरा गे, बाबा तोरे भजन गुन गा के। मोरे तन मन के दुख बिसरा गे, बाबा तोरे भजन गुन गा के। मोरे तन मन के दुख बिसरा गे, बाबा तोरे भजन गुन गा के। ए नइ जानन भाव भक्ति, नइ जानन पूजा तोर, नइ जानन पूजा तोर। नइ जानन भाव भक्ति, नइ जानन पूजा तोर, नइ जानन पूजा तोर। ए नइ जानन भाव भक्ति, नइ जानन पूजा तोर, नइ जानन पूजा तोर। नइ जानन चाय पत्ती, नइ जानन गुड़ ला तोर, नइ जानन गुड़ ला तोर। कइसे? मैं का कहे हँव? कइसे कहे? मैं का कहे हँव? सुने नइ हस रे? हाँ। नइ जानन भाव भक्ति, नइ जानन पूजा तोर, नइ जानन पूजा तोर। हमू बने कहे। कइसे कहे हस? नइ जानन चाय पत्ती, पिए हन गुड़ के चाय। अभी चाय पिए हस। तो ओमा चाय पत्ती नइ रिहिस। हतरे जी छुट्टा कहीं के। हैं? अरे अभी तोला चाय दिसे गाँव वाला मन हा। हाँ। तीन-तीन चार-चार बेर होगे तोला चाय पियत। अउ अतेक पान नमक हराम होगे रे। इतना का बताओं कका? कइसे? अतना जबरदस्त चाय लाने रिहिस हमर दीदी हा। हाँ। तीन बार होगे आवत। हाँ, हाँ। हमर पिताजी सुंदरानी चरण में। तग। है ना भाई? ता। अइसे हमला चाय देथे। जब जब आवत हन तब तब चाय पियावत हमर बहिनी। पियाथे दादा। है नहीं? अइसे चाय रिहिसे। ता। लालच लगथे। अरे लालच वाला। अरे हमर सुंदरानी भैया के रहत त तोला लागे नहीं रे। हाँ। ओकर करा आबे त तोला चाय के, न पानी के, न नाश्ता के, न भोजन के, कोई चीज के चीज के कमी नहीं हे। ता जी। हाँ दादा। धन्य हे हमर सुंदरानी भैया ला। हाँ। जे हा हमर सतनाम पिता के पुजारी बने हे। अरे पिता पाएन हम सुंदरानी पिताजी ला। ओकरे सही। है ना भाई? है नहीं? हाँ। जइसे हम बाबा जी के हाँ। गुणगान करत हन, करत हन। वइसने हमर सुंदरानी भैया के भी गुणगान करे लागही। हाँ, दुनिया, मोरे तन मन के दुखे बिसरा गे, बाबा तोरे भजन गुन गा के। मोरे तन मन के दुखे बिसरा गे, बाबा तोरे भजन गुन गा के। ए मोरे तन की सुनाथे, साहेब तोरे भजन गुन गाथे। बोल गुरु घासीदास बाबा की जय।